कहाँ ले आत हस वो? बारी डहन ले त आत हूँ, तैं कइसे उंघात बइठे हस ए जगह? दे, एक गिलास पानी दे ना। अई, मोरे इंतजार करत रहेस, पानी मांगहूँ कहिके, ओतिन नी मांग सकत रहेस, जब जोरगे बर गे रहेस त। चिल्ला मत भाई, एक तो दिमाग सही नहीं है साले। ए ले, उइती खसक। त कइसे उदास असन बइठे हस तो? का होगे? तबियत तबियत ठीक हवे? नहीं, ऐसे कुछ नहीं है, कोई बात नहीं है। त कइसे है, एकदम उदास असन बइठे हस? अब छोड़ ना यार, एक ठन चीज ले मत पूछ, मोला का टेंशन है, तेला मैं जानहूँ। एकरे सेती कथों जी, ओती मत जाए कर, मत जाए कर। जब भी ओती ले आथस, तब अइसने उदास बइठथस। अरे मैं जानथों, वो सोच बर तोला रहन नहीं देत होही। काबर ओकर चाल चलन सही नहीं है। मैं जानत हूँ, तैं कतनो मत बता, ओकर आदत के बारे में सबो जानथों। अरे चुप ना यार, वइसन बात नोहे, कहीं समझस नहीं, उल्टा सीधा बात करथस। ना जाने का का टोली में मोर डउका सिखोवत हे, मोरे के बारे में भड़कात होही। आज मोरे तीर में सो रहिस हे, हैं? तेखरे बारे में सारी चुगली करत होही। मार ओड़ा दे। मर जाती ते मरबो नहीं करे। मैं अकेला राजलक्ष्मी करते घर में। ला चाय ला तो। कइसे अभी तक चाय नहीं पिए हस? मोर घर में तो धकला का चाय मांगथे। तोला का होगे जी, आय? तैं काबर निमगा उदास बइठे हस? आय, दाढ़ी उढ़ी धरे। पता नहीं, बहुत पूछत हूँ यहाँ कब से, का होगे, का होगे, कुछ भी बतात नहीं है। ए, का होगे जी, हमर रहत ले तैं का सोचत हस, तेला त बता। अरे चुपो नहीं यार, मोर ऊपर काय गुजरत हे, तेला मैं जानहूँ। त बताबे तबे जानहूँ। तहन समस्या ल हल कर लूँ। कइसे नहीं करबो, दुख सुख के जीवन साथी हन, त कइसे तोर समस्या दूर नहीं करबो, बताबे का परेशानी हे ना? ए, बता ना जी। अब बात का हे? हाँ। मैं हा खेत ला गिरवी धर दे हूँ 50,000 में। ओला जानत हन। अउ अक्ती हा निकल गे हे, अउ खेत ला मुक्ताना जरूरी हे, है ना भाई? अउ पैसा कौड़ी तक नहीं है, 50,000 में रखे हों, अउ पैसा बर मोला बार बार, बार बार परेशान करत हे। आय, अब 50,000 रुपया मोर कर नहीं है, खेती खार के दिन बादर आ गे हे, अउ मोर कर 10 हजार रुपया हवे। आय, मैं कहाँ ल करों, कहाँ ल नहीं करों, कहाँ ल पैसा लाऊं, मोला तो भारी टेंशन हो गे वो। त तैं हा हमन ला आज बतावत हस, आय? तोला पैसा चिंता हे, कतना, 10 हजार हे? मोर कर 10,000 हे, लेकिन मैं 40,000 रुपया कहाँ ला के दूहूँ? तैं रुक, मैं आवत हूँ। आय? तैं रुक, मैं आवत हूँ अंदर ले। ओकरे मोला टेंशन हे पगली। त तैं हा हमर रहत ले चिंता फिकर मत कर पगला। अरे तुहर रहत ले मैं टेंशन लेबे नहीं करत हों, है ना भाई, लेकिन मोला अभी तो फुल टेंशन हो गे हे। मैं 40-40 हजार रुपया कहाँ से लाहूँ? त तैं पहिली लऊ बताते, त कहीं कुछ अउ व्यवस्था करते, त हमर जग सुनता सा लाभ ले नहीं सकत, हैं? आखिरी बताथस। अब कइसे करबे अब? ए ले जी, मोर कन अतका कन हावे। ये 20,000 हे, अउ ये दे 10,000 मैं धरे हों, ते 30,000 होइस ये दे। अब देखो, ओतका कन होगे ना, ते चिंता मत कर। 20,000 कम होत हे ना। मैं आवत हूँ, ठीक है? अब वो का कर डलही ले बता, जो बोल के जावत हे। समझ से बाहर हे। अब मैं 20, अब पैसा पूरा दूहूँ तभे त खेत ल मुक्ताहूँ, है ना? अब 20, 10, 30 हजार होत हे, ओतना म थोड़े मानही वो। देबे तेला पूरा पैसा ल देबे। ए ले धर। ये कतना हे? एहू 20,000 हे। अइसे का? हाँ। अब देखो भाई, अब ये 50,000 तो हो गे हे। हाँ। अब मैं जात हों, माफी वाफी मांग के अगर दे दिही, अउ अक्ती मानते तो वहाँ गुजर गे, समय निकल गे हे। अब हाथ पैर ला जोर के कइसनो भी करके मैं खेत ला मुक्ता के मैं आवत हों। हाँ, हाँ। अब देना नहीं देना ओकर ऊपर में हे भाई, मैं माफी वाफी मांग लूँ ओला। ले, जब तक के तुमन रंधा गंधा करो, एक कन मैं आत हों ओकर पैसा ल देके। जल्दी जा जी, जल्दी जा। हाँ, हाँ। ओतका कन पैसा ल देबे ना, त मान जही हो, देखबे। अरे दादा, ओतकी कन तो पैसा च दे हे वो, हाँ। अउ मानही त नहीं मन, थोड़ा अटेलहा ढंग के भी हे ना। मान जही जी, प्यार से बताबे, हमरो मन के परेशानी ल जानथे वो हा। लेव त, लेव त, तुमन घर बर बूता काम ल करो, हाँ। मैं कन जात हों। हाँ, हाँ। जा, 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 बूता काम ल करो भाई, मैं जात हों। अबे सन्नाटा। हाँ मालिक। अरे समारू घर पैसा बर गे रहें, कितना कम दिस पैसा, कइसे कम देच मोला रे? 2000 कम दिस हे मालिक। अउ कइसे बहुत आन तान मोला सुनात घलउ रहे। अइसे का? हाँ। वो साले के इतना हिम्मत? हाँ, तोर साहब। तैं चिंता मत कर, ओकर कागजात मोर कना हे। हाँ, वो हाँ। 2000 के ब्याज जोड़ देबो, ठीक हे? हाँ, जोड़ ले, हाँ, जोड़ ले। 2000 रुपया समारू के बाकी हे, ठीक हे? अउ का कहिथे, उनकर घर गए रहे, ढोल ढोल मन घर, तुंकर का होइस हे? अब ओहर आन दिन देहव कइसे साहब? आन दिन देहव कइसे? हाँ मालिक। ठीक, ठीक, कोई बात नहीं, चल त खड़े रह। जय राम सेठ जी। जय राम, जय राम। ए, कुर्सी निकाल, ग्राहक आए, माल, हाँ, कुर्सी ला, जल्दी ला, ला। कैसे आज ला रे? 2000 पैसा की जरूरत है। 2000 पैसा की जरूरत है? हाँ, खातू लेना रहिसे। देख भाई, पिछले बार पैसा देने बड़ा मुश्किल से दे हवच। अरे का करबे, दिन दुकाल पड़ गए सेठ जी। ऐसे का? हाँ। तो 2000 के 10 पैसा ब्याज पड़ही। ले ना, कुछ कम करके कर ले। नहीं, कुछ कम नहीं लगा, एदे में दस्तखत कर दे। हाँ, 7% लगा ले मालिक। 10 पैसा लगही, तन जान के दस्तखत कर। ठीक है? हाँ, 7% लगा लेबे। नहीं, नहीं, 10 पैसा लिखा के। आदमी है भाई। नहीं, नहीं, 10 पैसा लगही। एक, ए, दो। ठीक है? हाँ। और 10 पैसा ब्याज लगही, चाहे धान बेच के दे, चाहे एक साल बाद दे, ओकर से मतलब नहीं, ब्याज ला हर महीना तोला दे लगही। हाँ, हाँ, ठीक। ठीक है? हाँ, ठीक। चल, हो गया तोर काम। चल गा, जाए बर जात हों, अब कोन जनी उहूँ अटेलहा असन हे, तभो ले हाथ गोड़ ला जोड़ लूँ ददा, अब कोई दिही त नहीं दिही, मोला भुरभुस जात हे, तभो ले जाके देखन दे। आदमी ठीक है ना? ठीक है, ठीक है, आदमी तो ठीक है। अब सुना ना मालिक, हाँ। मोरो 2 महीना के नहीं दिए है, पगार ला तो दे देता। अबे दे दे ले, अगले महीना देता, चिंता मत कर, काम तो पेट भरत ना, तो डौकी लेके भूख थोड़ी मरत है। मरे बर तो भूख मोर रात ले चिंता मत कर, तोल मरन नहीं दो। ऐसे का? ना तोल बढ़न दो, ना मरन नहीं दो, चिंता मत कर। सेठ जी नमस्कार। सेठ जी नमस्कार, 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 नमस्कार। अब खेत ला आप मन कर गिरवी रखे हो? हाँ, रखे, मैं जानत हों, 50,000 में कागजात ओके है, ऐसे कोई बात नहीं है। हाँ, हाँ, तो मुक्ताए बर आए हों। अच्छा, मुक्ताए बर आए हैं? हाँ भाई। अक्ती ला देख, बने दिन होके निकल गए। हाँ, सुन ना, हाँ, हाँ। ओमा मैं धान पान भी बोट रहे हों। चलो, पैसा ल दे दो 50,000। हाँ, हाँ। और तुमन ला मैं अपन कागजात ला एक काट दे, इसे करके क्रॉस मार। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, लिखवा ले देते हैं। बन जाए सेठ जी। इतना का नाम निर्दयी भी नहीं है इनका। ए, 50,000। सुन ना। हाँ। तोर भाई मन बने बने हैं दोनों? हाँ, चलत है। अच्छा, अच्छा, तोर बाल बच्चा? बाल बच्चा नहीं आत है। नहीं आत है? आही काबर नहीं का? एल गिन तो रे। गिन, बन थूक लगा गिन लो भाई, वो चिपक जी, वो थूक लगा लो। देखे दे, काटत है, देखे दे। हाँ। अरे, आए ना, ना, ना। हाँ। ये तो मैं काट देथन, लेना तो राखो, ये तहीं काट ले। हाँ। ये दे। ओके। हाँ, ठीक है मालिक, 50,000 पूरा ठीक है ना? ठीक है भाई। हाँ, पूरा एक कप। मैं चलत हूँ मालिक। ठीक, ठीक, जा, जा खेत आज के बाद। हाँ, खेत खार जाओ भाई। हाँ, हाँ, ले जा, जा। नाराज तो नहीं हूँ ना? कोई नहीं नाराज, हाँ, ले जा। चलो, ठीक। ठीक। कहाँ बा बड़की? काय जी? ए छोटकी, आ तो हूँ, आ तो। ए दादा, सुन तो। हाँ, का हो गए? खेत ला मुक्ता डले हूँ। हे भगवान, भले हाँ, हाँ। अब वो बेचारा है ना, धान बो डाले हे, तो गरीब आदमी हे करके, ले भाई, बो खाओ करके, वो दे दिस। बने आदमी तेकर सेती दिस हमला, गरीब मन ला समझ अब वो धान कतना कन बोए, तेला हमर धान होही, तहन ओला वापस कर देबो। हाँ जी, हाँ। धान ला, लेकिन खेत ला तो अपन कब्जा म कर डरेन भाई। भारी दयावान हे, तेखर सेती ये नहीं। बहुत बढ़िया बेचारा हे वो, हाँ, दूसरा रहितिस त नहीं देतिस। त ऐसे करो, जाओ तुमन जल्दी से नहा धो डरो, अउ जल्दी से रांध डलो, अउ मोर बर भात साग धर के तुमन आहू, अउ तहू मन कमाहू, मैं कन खेत डहन ला देख के आ जथों। हाँ। मुही पार ऐसे कर लेथन ना जी। हाँ। आप नहा धो लेबो। हाँ। अभी तो खाना जल्दी जल्दी रांध लेथन, ते खेत डहन जा, हमन धर के आवत हन। हाँ, हाँ, हाँ। नहाबो तो बताओ टाइम। कहाँ कुदरी, कहाँ मोर? लावत हन, अंदर में रखे हन। जाओ तो जल्दी से रांधो गढ़ो, मैं खेत ला देख के आत हूँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले जाओ, जाओ, जाओ। मैं भात ला रांध डलेंव, साग ह डबकत हवे। तब मैं हाँ, मैं तीनों कुर्तन खाना धर के मैं खेत डहन जाहूँ, हाँ। ते पानी ल धर के आ जाबे। ले, हाँ? ठीक है। अउ जल्दी आबे, देरी मत करबे, काबर सुबह से वो कुछु खा के नहीं गई है। हाँ। चिंता के मारे। चिंता मत। आ चल बने बहिनी के कम से कम हमन ला समझ के दे दिस खेत खार ला, गरीबी इंसान हे करके, बोही खाही करके। अउ बेचारा वहाँ धान भी लगा डरिस कथे यार, तभो दे दिस, तो कतका बने आदमी हरे तेला। ले ना चल, ठीक है। तेहा खाना धर के, महू एक आध गुंडी पानी ले आ रहा था, तो हम अब खेत जाते। गुंडी उंडी मत लाबे, बाल्टी में ला लेबे। हाँ, ले। हाँ, ले चल, जल्दी निकाल दे। हाँ। मैं जात हूँ, तुरंत आते। ए छोटकी। हाँ। मैं जात हूँ खाना लेके, ते पानी लेके आ जाबे जल्दी। हाँ। भुलाए मत रबे टीवी देखे में। जा, बड़की हर चल जा, मोला टाइम होही त मोला चिल्लाही। काय करथस वो? दिखाई नहीं देथे, मैं सेल्फी लेत हूँ। मर गे तुम्हर सेल्फी के मारे डौकी हो। अरे ददा, कुछु कमाबे उमाबे धन कस खाली सेल्फी लेथो कि करत रहिबे आई? त का कमाऊं? घर म त रहिथंव, खाना बनात हंव, अउ का करंव? इहू बात साले सही हे। घर में अउ तैं जात कहाँ हस? मैं खेत जा रहा हूँ। ये खेत जा रहा हूँ, का करे जात हस तैं खेत? अरे ददा, आजकल देख, कतका गरुआ, गाय, भैंसी, पररू, बछरू, आनी बानी के जानवर मन पूरा खेत म घुसरत हे। काम के रहत ले हमर गाय दूध दुहइस निकल के नहीं, काम निकल के तन खेद देथे। पूरा गाय गरु मन खेत म पेलत हे। अउ वइसे भी ए दरी बनिहार नहीं मिलत हे, मोर खेत जाए परही चे काम करे बर। त तैं खेत में जाके काम करबे? या त कइसे? ले सुन, मैं जात हंव खेत, मस्त बासी को मोटरा में जोरना अउ रस ऐसर के करना अउ कनिहा मटकाते हुए खेत कोती आना। मैं बासी लेके आहूं। त तैं नहीं आबे त परोसी डौकी लाही। अइसे कहिथे यार एकदम। मनो खेत जात हंव, चुपचाप आ जाबे। ले चल, आ देहूं। अइसे धान ह 16 नंबर दिखत हे, एक नंबर धान हे। एको साल अतना पन धान में ह हरा भरा देखे नहीं रहे हंव। चल चलना चाहिए। अरे ये देकर मेड़ ह थोड़ा माटी चघा देते होगा। ये देकर के माटी ह एकदम साले ह खेतेच में आ गे। मेड़ ला तो चांचत हों, कोनो देखत ओखत तो नहीं हे ना? कोई नहीं आत हे। मोला लगथे गाय गरु मन नहीं, रात के पेलत होही, साले मन पूरा पइत गे हे। साले बइला का करत हे? अबे ढोल ढोल! साले तो, अबे ढोल ढोल! काय? कइसे करत हस तैं? काय करत हों जी? आय, ये मेड़ में माटी भसा के तेल चघात हों। त मोर मेड़ में चढ़ाबे जी, तैं जी। अरे ददा, तोर मेड़ का होगे जी? पोगरी तोरेच मेड़ थोड़े रे भइया। ये मेड़ आधा तोर डहान हे, मोर डहान हे, ते मोर डहान हे। बीचों बीच। बेटा, तैं पूरा चान चान के नहीं, खेत ला तैं बढ़ावत हस। अरे वइसे नहीं करों भाई, तैं उल्टा सीधा बात मत कर यार, मैं मतलब उल्टा सीधा बात मत कर यार। तैं का कर लेबे यार? तैं का कर लेबे यार? देख, मोर दिमाग खराब मत कर, बतला दे हंव ना। माँ कसम, मोर दिमाग खराब होही ना, एक तो अइसे मैं टेंशन में हंव। हाँ। मैं भर भर दूहूं नहीं तो समझ में आ जाही तोला। देख, फेर वही बात, तैं ढंग से बात कर यार। अबे, तैं मोर खेत में कइसे माटी फेंकत हस भाई? आ दे। अरे मैं खेत में नहीं फेंकत हों रे, मेड़ में चढ़ात हों, मेड़ में। अरे कहाँ चढ़ात हस? तैं खेत में नहीं फेंकत हस, तैं मोर मुंह में फेंकत हस भाई। का कर लेबे रे? अबे तोला देख के खड़ा होना चाहिए ना, जब जानत हस कि मैं माटी फेंकत हों त फेंकत हों। त मोर ऊपर फेंकबे बे? मैं जानत हों तोर ऊपर फेंकत हों। ए, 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 साले, ए, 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 तेरी। आई वहाँ का? हाँ, कोन हरे झगड़ा जा दोनों दोनों? का पता, वही हमर बगल घर वाले ताय तो हा। ओ रोगहा अत्याचारी करके रखे, काबर लड़त हो? आज आए हमन खेत खार में हो। चल तो जल्दी चल, चल। रुक जा बेटा, मोर वो दे, डौकी मन आत हे, ले, धर ना रे, धर ना रे, धर। माँ कसम भाई, मैं तोर कर नहीं लगा, भौजी मन आत हे, दू झने बिया कुटकुट ले मारी। भौजी नमस्ते। तुमन कइसे करत हे जगह? ये कुछु नहीं, हाँ, भाई भाई मन के ना प्यार हे, भाई भाई मन के। अभी जो देखे हम तो मारत रहे, प्यार नहीं, मारत नहीं रहे, ओते मेर का हे ना, थोड़ा ऐसे गोटी पड़ गिस ना, तेरे से करके थोड़ा सारत रहे भौजी। हमन तो अब्बड़ दूर से देखत रहे, तुमन एक दूसरा काला ला धरे धरा होत रहे, ये कौन सा प्यार हे नहीं तुहा मन के? ओ, अब छोड़ उती बात ला, खाना ला दे। हाँ, हाँ। के ऐसे करो ना, काय? चल तो पहले मोला खाना उन निकाल के दे। हाँ जी। चल, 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 लेग, चल ना, ओदे कर लेग ना, ओदे कर छैया, वही हम लेग ना रे। चल, चल। हाँ। पेड़ के छैया। हाँ, हाँ। ले जल्दी आबे। हाँ। अउ तोर खाना नहीं आहे गुड्डू? ए, नहीं आहे भौजी, आत होही। हाँ, ले, हमन जावत हन। वैसे तो धान हे तरीके आसो बढ़िया हवय जी, हैं? हाँ, हाँ। सुन ना। ओए। गाय गरुआ ला देख के बचा के रखे ल परही। हाँ। हैं? नहीं तो रेढ़ दिही सब ला, धान पान ला। तोहू मन तो आबेच करहू देखे बर, मैं अकेला थोड़े मरहूँ भाई। हाँ जी, हमू मन तभे तो तुहरो मन बर ए साल कहीं कुछ लुहूँ रे पागल हो। अतना का कर्जा। सुन ना, सब हाँ। मोर बर करके लेबे पाँच भर के। अरे लुहूँ, तोरो बर लुहूँ, ओकरो बर लुहूँ। हाँ। पानी निकाल देबे। आई पानी दे दे ना यार। ए ले। गरमात होही जी। एला खोल तो लो। हाँ, धोक दे, धोक दे। आराम से खाता है। खा ले बेटा, खा ले। का डौकी पा हे यार, लेकिन दूनों डौकी मिलके मस्त खवावत हे। अरे एक मोर डौकी देख लेथा, हमर दूसरी ला। साले खुदे खा के मोटाथे, डौका सुखावत हे। ए जी, ए जी। कोन हे बे? ओखर ऐसी तई। कब से चिल्लात हव, ए जी, ए जी, ए जी? मोर कति ध्यान नहीं हे, दूसर के डौकी ल देखत हे। बने कइसे लागिस, मजा आइस? त कइसे एकदम सोझा था जो भात साग मन कति हे। काबर? भूख लगत भाई खाहूं अउ काबर? अभी एक लात खाएस त पेट नहीं भरे? तही में नहीं लाता नहीं पड़ी। ए, तिर कोन तिर खाते जी, चल ना घर में खाबे। साले जात हवे, जा नहीं फिर मैं जात हूँ। एक नंबर के आइटम है रे अभी है। अरे आत हो ना, रुक ना वो। मैं ये कहत रहे हूँ जी, ए, का बोलथे, धान के ओदे रहन थोड़ा से कम असन दिखत हे, ते एक आध दिन मिल के चाल लेबो का? चाल दू, उसने करूँ, दू झन आ जाहू, हाँ। है ना? हाँ, हाँ। हाँ, बन जी, बन जी। का एकदम घेवर हमर धान ए साल बने चाहे दई। हाँ, हाँ। पर ओदे मन कन कम कम दिखत नहीं है। हाँ, हाँ, लेन बराबर चाल दू। खातू माटी डारबो ना, त सुघर हरिया जाही सब। हाँ, हाँ, हाँ। काली वाली आके खातू तो धर के आ ले, ला लेबे। हाँ। चलो, जात जात उहू खेत मन ला देख लूहू, तहन सीधा घर निकलबो, हैं? हाँ, हाँ। ले। अरे, कहाँ जात हस भाई? मैं है ना, काम से जात रहे हूँ दाऊ जी करा। ऐसे का मोर सेठ ना? तोर सेठ लंग जात रहे हूँ। हाँ, हाँ, हाँ। चल ना, वही मेरे बताहूँ, चल। ऐसे का, ले चल तो, चल, चल। महूँ जहाँ कहत रहे। चल तो, चल तो। ए, मालिक, ए, बड़ा है। आओ दाऊ जी। का होगे गुलशन? हाँ, लगेगा। खुश रहा, खुश रहा। कैसे? अरे दाऊ जी, बहुत अच्छा है भैया अपन के खेत में। वो तो हर साल रहिथे भाई मोर खेत में, कोई कहे के बात का, वो तो हर साल मोर खेत में धान रहिथे। वो वाला खेत में नहीं। हाँ? अरे जो झोल रखे रहिस नहीं, जेकर खेत ला अपन गिरवी धरे रहे हो। हाँ, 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 हाँ। भाई, दो गुना, तीन गुना कटकट ले एकदम हरियर, हरियर, अतना धान, अतका धान है, हाँ। लाख रुपया से ऊपर धान है। अरे गुलशन, हाँ? वो दिन आ रहिस, गिड़गिड़ात रहिस ना। हाँ। साले ला, अब तो एक बात भी यार, वो ओकर पैसा रख पर ले परे, हाँ। ओकर घर चल, चलबो, मना कर देंगे साले, कल के बाद अगर खेत में जाबे तो गोड़ई तोड़ देंगे कहिके। अगले साल भले से दे, हाँ। अगले साल भले ले, चल तो। ठीक है? हाँ, हाँ मालिक, हाँ। चलो ठीक, ले चल, अच्छा बताए गुलशन। हाँ, हाँ। ठीक है, ठीक, चल, चल। ले चल उठ, हम चली। चली तुरंत। चल, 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 चल। चल, चल। चला, चला मालिक, चला। अब सुन ना वो। अब तो धान तो बढ़िया लहरा लहरा दिखत हे, अउ खातू के सख्त जरूरत पड़ही। हाँ। त मैं कल सोसाइटी जात हों, दू चार बोरा खातू वातू ला लूँ मैं ह। हाँ, बने कहाथो जी। है ना? हाँ, हाँ। मैं खातू लाए बर जात हों, अउ मोर खातू के लात ले तुमन रांध गढ़ डलो, है ना? फिर संघरा तीनों के तीनों फिर खेत चल देबो। ले ना, ठीक है, बन अब जाही। कैसनो करके अब खेत ल देखेन, धान पान ल, तो हमर तो जी ऐसे लगत हे। गदगद हो गए जी। गदगद हो गए। चला, चला मालिक, चला। हाँ। ये दे, आ ए, गए। सेठ जी, कुर्सी ला तो, कुर्सी ला तो। ला, ला, कुर्सी ला, भाई, बैठन दे। हाँ। ये कैसे ढंग के आप मन के आना कैसे होइस भाई? देखा, तुहार मयका नाम से आए हन। हाँ। वो खेत जो तुहार गिरवी नहीं रखे रहे वहाँ। हाँ, जेला अभी मुक्ता हो, 50,000 रुपया। हाँ, मुक्ता जाना था, कोई एहसान नहीं कर, जो खेत में कल से तैं मत जाबे। ए, का बात जी? देख, ऐसे गुरेर के मत देखा, खेत में मत जा, देखा। अरे, खेत ला मुक्ता रहे जी, हमर खेत हे, काबर नहीं जाबो? कैसे कि तो मालिक? खेत ला मुक्ता मालिक बोल दिस, माने नहीं जाना है, माने नहीं जाना है। सुन ना, मैं कोई तुम्हारे साथ गलत नहीं करत हूँ। हाँ। अक्ति के बाद, हाँ। पैसा तो मोला अक्ति के बाद दे हवा। हाँ, हाँ। दे हो ना? हाँ। तो हक मोर हे ना, मैं या जोरा चार झन ला बता दे। नहीं, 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 चार झन ला अउ काकरो कर जानकारी कैसे, कैसे हो? सही कहा तो कि नहीं कहा था? कैसे गोठियाथो मालिक अब? देखा, खेत ह तुहार गिरवी रहिस मोर कना। हाँ। 50,000 में रहिस ना, पैसा मोल दे रे, मैं नहीं दे नहीं कहा था। लेकिन अक्ति के तुमन 8-15 दिन बाद देत हव, तो मैं खेत ला, हम धान बो डरे रहेंव। हाँ, हाँ। तो हक मोर हे, मैं ये साल बोहूँ, अगले साल तुम अपन खेत ला संभालहा, जतनहा, कुछू करहा। अब कइसे करबे मालिक, अब आपे मन तो दे रहे हो भाई, अब कइसे करबे? नहीं, 50,000 में गिरवी रहिस, खेत ला मुक्ता डरे हव, लेकिन तुमन वो समय निकल गे, 1.5-2 महीना हो गे हे। हाँ। वो मोर मन ह काहे तरस गिसे, लेकिन मैं बाद में सोचे भाई धान पान मैं बो डरे हव। हाँ। धान पान मोर इतना बड़ बड़ हो गे हवय। हाँ, अउ सावन के महीना हो गे हे। हाँ, हाँ। सावन के महीना में धान पान मोर मस्त एकदम दिखत हवय। अउ तुमन इस तरह से मान ले मोला तकलीफ लगत हे, मैं ये साल खेत ला बोहूँ, अगले साल तुम अपन खेत ला बोहत रहे, कुछू करहा। का कहत हव बताओ, नहीं तो मैं चार झन जोरहूँ। नहीं, नहीं, चार झन ला मत जोर मालिक। अब आप मन कहत हो, सही बात ला कहत हो। हाँ। अब ले कइसनो भी करके आधा एकड़ खेत हे हमर, हाँ। अउ बचे हे, हाँ। उही में जी खा लेबो। अब ये साल अपने बोहूँ किथे, पैसा कौड़ी देवा गे हे। अब अगले साल से हमन ह बोबो। ठीक हे, अउ दूसरा चीज, हाँ। पार ला चांछा उछा मत। नहीं, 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 नहीं जान भाई, अब बोल दे। ठीक हे? नहीं जान। चल सन्नाटा। चल भैया, चल, चल, ठीक हे सेठ जी। ठीक हे, तुमन वो गाली उली मत दे, बता दो, नहीं चार झन जोर ला पूछ लो, का हे गाँव के नियम धियम तेला। ठीक हे? ले भाई। हाँ। ये दो, कइसे करबो अब? अउ रोगहा टकला, शरम नहीं लगिस होही का खटिया रेंगाव तेला? हाँ? जब हम पैसा दे हन, हमर पूरा लिखा पढ़ी सबो चीज हो गे, तो का हक से ओ खेत में घुसी अउ तेला बता? धान ला देख के ना, ओला लालच मन आ गे। ओ बेईमानी, ओखर तन म बेईमानीपन भरे हे, तेखर सेती ओसना आके हमर घर म गोठिया, ओ तो दे डरे रहिस हे। अब ए डहन के बात ला सब छोड़ दो। ए डहन के बात नहीं, तोला कब से कहत हों, आधा जगह तो चाल में कीड़ा पड़ गे। बने हो जब के कहत हों, मत मांगो, मत मांग, बिना फालतू कर्जा ले लेके बिला हन हमन हा। अब फिर पैसा दे का गया, हैं? मत दे दे पैसा ला। ले ना, छोड़ ना, साल ला कटत कतिक दिन लगही, हाँ, है ना? खात तो हरे हो, गबा गब खाबे तो साल ह कट जाही। अब ए डहन के बातचीत ला चल छोड़ो, अब आधा एकड़ खेत हे ना, आधा एकड़ खेत ला अब कइसनो भी करके उही हमन 4 महीना खाए पिए बर हो जाही, तुमन रांधो गढ़ो, एक कन में थोड़ा बस्ती डहन ले आओ। तोर मुंह में तो अतके लत सीख गे हे, हमन कतका सपना सजाए रहे ना, कहीं कुछ लेबो देबो, हैं? साल भर बर हमर खाए पिए बर हो जाही कहिके। एक एक रुपया, एक एक रुपया में, हाँ, सकल सकल के रखे रहे हैं, हैं? मुंह थपड़ा मार मार के दुनिया के लोग ला देखो, एक से एक लुगड़ा ले, चूड़ी ले, चाकी ले, अउ मैं हा दाई मन के पुराना पुराना चूड़ी ला ला के पहिनो, वो पैसा बचा के। अरे हो गे ना भाई, चिल्लाए से कोई काम ह नहीं बने। परमात्मा हे ऊपर वाले, देखत हे कोन गलत हे कोन सही हे, समझ गेस ना? भगवान ह बाद में देखही, त एक काम कर, ओ चेंदवा कन जा अउ पैसा ल मांग के ला, तेला जानथों। पगली, पैसा ला तो मंगहूं तो दे बर दे दिही, अब वो पैसा ल कोई ला डले, पैसा ल मांग के, अब पैसा के जात तो हे ना, एक जगह नहीं रहे, पैसा उठ आट जाही। ये देख का हे, अब ये तो 4 महीना त कटी गे, 8 महीना अउ बचे हे, तहन खेत तो हमरेच होही ना। अब ए डहन के बात ला छोड़ो, तुमन रांधो गढ़ो, आधा एकड़ खेत हे ना, उही में कमाबो, हे ना? मैं कन बस्ती डहन ले आत हूँ, जाओ तुमन रांध गढ़ के जल्दी से रेडी रखो, फिर संघरा खेत खार जाबो, हैं? हाँ, ले जाओ तो जाओ, देरी मत करो। ए, अरे टुरा, ए, टुरा, ए। 50,000 रुपया में गहना धरे रहे हों गा। बातचीत सब हो गे रहिस हे, लेकिन उही अक्ति वाले बात में नहीं, हाँ, हाँ। वो मुकर गे भाई। ओहो। ये साल मिहिच बोहूं कहि दिस गा। चल रे भैया, जल्दी जल्दी चल गा। हाँ, हाँ। अरे, अरे, ये तो चंदवा का लइका हे गा। हाँ जी। एक्सीडेंट हो गे, हमला नहीं फंसना भैया, चल चली। एला हॉस्पिटल ले जाथों भाई। नहीं, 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 चल, चल, वो बदमाश हे भैया, गुंडा। अरे, बात तो समझ, ये काय बिगाड़े हे बेचारा, लइका काय चीज ला जानही। अरे, कइसनो भी करके हॉस्पिटल ले जाथों। देख भाई, तैं जान, मैं नहीं जाना, मैं एकर उठान लग ना गो, उठान लग, उठान लग रे भैया। ले देख, तैं समझ भैया। हाँ, उठा, उठा, रुक जा, रुक जा, रुक जा। अरे, ऐसे कर ना, ऐसे कर, ऐसे कर। देख भैया, तैं जाने, मैं हॉस्पिटल ले गया तो भैया। हाँ, हाँ, देख। चल रे दादा, ये चंदवा घर पहुंचा देथों लइका ला। कोन हे जी घर में गा? अरे कोन हस गा? अरे, ये आपे के बड़े पुत्र हे का जी? ये दे। लक्की? लक्की, कहाँ गिस बेटा? वो हाँ, रोड में ना, मैं खेत डहन ले आत रहेंव ना, हाँ। त ये रोड में पड़े रहिस गा, एकदम हाथ पैर ला छटपटात रहिस हे। हाँ। कोई गाड़ी वाले ना, हाँ। एला धक्का मार के गिर गे रिहिस होही, हाँ। एक्सीडेंट करके भाग गे, हाँ। तेला उठा के हॉस्पिटल ले गेंव भैया। डॉक्टर कुछ ज्यादा थोड़ी बताइस हे? नहीं, डॉक्टर सुई पानी वगैरह सब दे दे हे। ज्यादा लगे थोड़ी हे? नहीं, कम लगे हे, लेकिन मैं बेचारा रोड में तड़फत हे कहिके, हाँ, चल बैठ। ये लइका धर के हॉस्पिटल पहुंचा दे हंव गुरुजी। ढोलढोल भैया। हाँ। बहुत बड़े एहसान करे हे, बहुत बड़े उपकार करे आप। हाँ। आपसे निवेदन हे, हाँ। कि आपके खेत ला ना, हाँ। आपे वो भैया, वो लालच उलच नहीं हे। आप जइसे दिल ना सबके रहय, तो सबके भला होही भैया। तो खेत ला अब नहीं, नहीं, खेत ला, अरे, वो नहीं, मैं आपके भागी नहीं बना। हो सकत मैं पाप करत रहेंव तो, हाँ, गलत हे, हाँ। वो दिखा दिस मोला तुरंत। हाँ। किसी भी मैं ना गरीब के ना वो नहीं कर, आह नहीं लाऊं। हाँ। अब आप ना भैया, हाँ। आप वो खेत ला, हाँ। जाके बोवे भैया। चलो ठीक हे। कितना धान रहा है, कुछ रहा है, ओकर से मोला मतलब, अच्छा, नहीं हे। चलो ठीक हे भैया। लिख लो, हाँ, भैया ना। हाँ। धन्यवाद भैया।